बेसो महाराज। महाराज बेसो से। मंदिरेम नंगारा, जेरे घरेम अंगारा। भगवान रामराव बापू सात पिढीन अवतारेन आयो। अन जना रामराव बापूर गाडी फरी आंध्र, कर्नाटक, तेलंगाणा, तो कालन वो तेलंगाणा आणि गोवा आणि पूर्ण भारतेम बापू जना गाडी फरी न हमारो बंजारारो धोळो झेंडा रामराव बापू केरायच, रामराव बापू केरायच। प्रथम खूप मोठो आनंद वच। तेलंगाणारो भाव खूप मोठो भाव छ। तेलंगाणातरा भाव देशेर बंजारा, तेलंगाणा जर भाव जर वेगो तो बंजारा समाजेरो राज आयेवाळो, राज आयेवाळो, राज आयेवाळो। आज हमारो 15-20 वर्षेती थ्री बंजारा, ई बंजारा समाजेर कोनी इतर से समाजेर अल्पसंख्याक सेवा करोच, एरे करता थ्री टीव्ही बंजारान मार एक नम्र विनंती छ, रामराव बापूर सपनो जर पूरो करेर विय, तो देशेर बंजारा समाज आपण थर्ड सूचीम जायचं, थर्ड सूचीम जर आपले बंजारा समाजेर राजकीयम, सामाजिकम, धार्मिकम, आर्थिकम, शिक्षणम, ये आपणो समाजेर दर्जा मोटो वेचाणो। जो समाज की बात करेगा, देश पे राज करेगा। जहर पीने वाला खुद मरता है और शराब पीने वाला परिवार को लेके मरता है। जय सेवालाल, जय रामराव बापू। आज ये जागे पर रामराव बापूरो जे सेवक, रामराव बापूर सेवा करेवाळो चंद्रशेखर महाराज, वन बापू से अधिकार देगोच। ये अधिकार लेतानी आपणे देशेम फरेरच, आपणे आचो काम करेरच। बमळीर बी लगायो तो बमळी निकळे काटा भंजिय, आंबार बी लगायो तो आंबा खान मळिय। जय सेवालाल, जय रामराव बापू।